कोरोना के ग्राफ लगातार बाढ़त जावत हे, जेन ला देखत हुए प्रदेश भर म अलग-अलग स्तर म लॉकडाउन करे जावत हे। बिलासपुर म लॉकडाउन के दूसर दिन पुलिस के सख्ती देखे बर मिलिस। शहर म लगातार पुलिस के पेट्रोलिंग चलत हे। एखर संगे संग लगभग हर चौक चौराहा म मौजूद पुलिस के टीम लोगन ला बिना आवश्यक काम के झन घुमय, एखर बर समझाइश देवत नजर आवत हे अउ मनमानी करइया मन के ऊपर कार्रवाई घलो होवत हे। बिलासपुर जिला म 23 जुलाई ले लॉकडाउन लग चुके हे, जेन म सिर्फ अति आवश्यक सेवा जैसे मिल्क पार्लर, किराना, सब्जी अउ फल दुकान मन ला नियमानुसार बिहनिया 6 बजे ले मझनिया 12 बजे तक खोले के अनुमति प्रशासन द्वारा दिए गए हे। एखर अलावा दवाई दुकान मन ऊपर ऐसे कोई पाबंदी नहीं लगाए गए हे। फिर कोरोना के लगातार बाढ़त संक्रमण अउ प्रशासन के तमाम कोशिश के बावजूद लोगन म जागरूकता के कमी देखे बर मिलत हे। सबो गाइडलाइन देहे के बाद भी बिना मास्क अउ बाइक म तीन सवारी बैठ के बेवजह घूमत नजर आवत हे। अइसन लोगन ऊपर पुलिस लगातार कार्रवाई घलो करत हे। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।